ए निशा रात्र रे जे गुटे तुमको डाकुचे ई जनाको मुई भी नाही जानि हां पुराण रे बाबू प्रमाण छे एंता करी हरि बेला सीता के रावण एंता करी बाई हरि थिला मंदररी एंता करी हल्ला को करिला सुचारी बाबू रे तुमे के ए निशा अर्थरे ई गुटे जॉब लेटा को डाकुछो तुमे तुलो की गंगा जे हमें नाही जानि पारी चिनी पारवार कथा पहला कलाकार मुहके देखले निजर भीतर कथा नहीं जानी पारे भाई रात 12 बजे में टांगी करे हाथ जामछ बुझी हैला तो अर्थ बोले राजा पमा गिरी नदी बेगम पमम जवान मनुष्य प्रवृत्ति रोलच मलम प्रेमम पमम जीवन धर्म देन करति निश्चलवती स्वर्ग गलत घटन पश्चाताप हता जरा परिगत शोकाग्नि नहीं होते शास्त्र कहे जे पाद पवित्रं यदि तीर्थगामी हस्त पवित्रं करे दान पुण्य मुख पवित्रं यदि कृष्ण नाम चित्त पवित्रं थिले ब्रह्म ज्ञान निजर भैताके निजर माजी चिनी ना पारि दे एकी रात्रे के डाकू दे बोली कहू अरे तुमे गुटे मूर्ख हो भाई हां तुमे गुटे मूर्ख अच्छा एई थियो गोटे थे रजवती होइचे हां गोटे तंबु आलो के गंजी जीवा तंबु क्या लावर कथा हो नहीं जे आगरू कहबार कथा अस्वस्थ नारी जाति तुम्हार गति पुष्प कालम शास्त्र कहते लोक शास्त्र में प्रमाण আছে যে अस्वस्थ नारी जाति तुम्हार गति पुष्प कालम मम पुष्प प्रकटितम तेन मार्गेण प्रत्य पुष्प काल उदय ऋतुमती होई कामिनी अस्वस्थ हुअंती से आज होई अछि रजवती और केउ परिजीव पुरुष गति ठीक कथा किंतु मधुकालं मधुमयं निषेध गर्भदानं देव दुर्गं यथा दुतंग सौच व्यक्तं बना पुष्पकाल अति मधुर सर्प मंगले जीवन पहर गोमय गोब्ध होइले पन पाहु परिदेक शिव दर्शन निषेध अटे मातृ गर्भदान मानरे नारी रतन আর মঙ্গলা সুমরি স্নান শৌচ হই কর শম্ভুঙ্কু দর্শন আসল ধন ই কড়ি বয়সী নারী রতন কোশি বঘাগ আজি তোতে নাই দেখি মন বিকল কোনি খরা তো লাগি রাতি নাই ঝুরা আর আসো চালি আসর মই হীরা আলো আসো আসো ধন মোর আকাশ চন্দ্র আকাশ চন্দ্রমা সঙ্গে খেলি আসইলে দিদি আসইলে চিন্তা নাই করবো
করবার পারি মাসে মাসে বললু না কোলে ময়ূরা গগন সুমেঘা নক্ষত্রে ভানু জলে সুপদ্ম ইন্দু দুইলক্ষে কুমুদ সত্রয় কেতে দূরে চন্দ্র আর কেতে দূরে কুমুদিনী সে চিনি পারুছে আর তুই রাত্রি 12 বাজে হাত জমি তো দাঁড়িয়ে দিবা নাই তুমি হউছ মৃগ জাতীয় পুরুষ হ্যাঁ এইଠି হଉଛି ପଦ୍ମିନୀ ଜାତୀୟ ସ୍ତ୍ରୀ ତୁମର ସଙ୍ଗରେ ତାଙ୍କର ମେଳ ନାଇଁ ଖାଇବା লজ্জা লাগবার কথা আরে বিরাট বড় মূর্তি বিড় সিংহ ছাতা তুলে আর গধ পুরা বিড় মারুছ না আজ্ঞা তু ছাই নাড়ু মুড়ে আজ্ঞা গধ সিং নাই সে তুষাটা ফেরি দেখি মাটি ফাল ফাল কহিবি না আমার পালি আছে চৌপাটি বলিবর খ্যাত সুন্দর ভগবান বিধুর বিমলিনম মাধবম গোপজাতম মস্তি কস্য তরিয় জলধি পাণ্ডবৈ চার দত্তা বস্য পুত্র বশিষ্ঠ কুমির ধীরজম সর্বভক্ষ নাশ হ্যাঁ ये होता मृगजाति पुरुष আর ये পদ্মিনী নারী লক্ষণ ক্ষেত্রে জানিছ হ্যাঁ পদ্মিনী পদ্মগন্ধা ছিল গন্ধা চিত্রনি হস্তিনী মদগন্ধা নীলগন্ধা শঙ্খিনী ময়া যে কি পদ্মিনী জাতীয় স্ত্রী সোহর ফুল নবপক্ষী নবফল এ সুমুখী সর্বাঙ্গরে হয়েছি বিদিতা চারি চন্দ্রবদনী লেখিবা উদিতা চারি দেব চারি দেবী মৃগ মন্দিরে সবিতা যে কি পদ্মিনী জাতীয় স্ত্রী তার শরীরে আজ্ঞা 32টা লক্ষণ থাকে কেউ কেউ জায়গায় থাকে মুখ কমল নেত্র নীলোৎপল তিল ফুল নাসা অতি মঞ্জুল শ্রবণ অপরাজিতা পাকড়ি ওষ্ঠ ককরদ জবাব ধুলি কুন্দ পরিতন্ত ই কাস হাস বল্লি কুমুদ ক্ষত হ্যাঁ ଅଛି ଆଜ୍ଞା କୋକ ଶାସ୍ତ୍ର ପଢିଛ ଆରେ ପଦ୍ମିନୀ ପଳଦ ଶୋଭାଞ୍ଚ ମୁଖ ଶୋଭାଞ୍ଚ ଶଙ୍ଖିନୀ ये होते हस्तिनी जातीय स्त्री एनु एता शरीर मत्स्य गंध होचे ଯେଉଁ ନାରୀ ପଦ୍ମିନୀ ଜାତୀୟ ସ୍ତ୍ରୀ पद्मिनी हस्तिनी चित्र रहिला पद्मिनी चित्र ने हस्तिनी रीति संखिनी मिसिनारी चारि जाति सस अश्व मृग वेदरे पुरुष कंति चारि प्रकारे कर्मानुसार कराय मिलन दंतक्षत नखक्षत सुंदरालिंगन पहिली नारी रतन आद्य हूँ आदि शास्त्र न बुझिवा लोक पशु संगरे गणन Go, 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 go,